शुद्ध सदन सुंदर बदन गणनायक महाराज। सिद्ध सदन बढ़ान का किसी कर दे। सिद्ध सदन सुंदर बदन गणनायक महाराज। दास आपका हूँ सदा कीजै जन का काज। या देवी सर्वभूतेषु माँ शारदा रूपेण संश्रिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। बोल शारदा मैया के जय हो। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। अमर कहानी दाई, अमर कहानी वो। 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 अमर कहानी दाई, अमर कहानी। देव दर्शन महारानी, देव दर्शन महारानी, भवानी तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। द्वार पे तोरे मैया भगत पुकारे। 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 भगत पुकारे मैया भगत पुकारे। भगत पुकारे मैया भगत पुकारे। देव दर्शन महारानी, देव दर्शन महारानी, भवानी तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। द्वार पे तोरे मैया दुखिया पुकारे। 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 बना दे बिगड़ी हमारी, बना दे बिगड़ी हमारी, भवानी तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोर अमर कहानी। हे मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोरे अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोरे अमर कहानी। मैहर के शारदा भवानी, ओ दाई तोरे अमर कहानी। सिया के राम चंद्र की जय। तो कण कण आतुर हो जाता है, लेने से जिनका पावन नाम। हे अखिल लोक शांति प्रदायक, श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। पावन ग्राम, ट्रेबल कर दे, इको कम कर दे। नहीं, कोई बात। जय जय श्री राधे। मॉनिटर पर खोलिए, इको कम करके इको। जय जय श्री राधे। पावन ग्राम आनंदपुर के जम्मो नर अउ नारी, जन मानस गंगा ला लानिन करके मेहनत भारी। पइयां परत हंव चरण कमल ला, सबके आरी पारी। अउ का सुनाबो हरि कथा ला, जेकर महिमा हे बड़ भारी, जेकर महिमा हे बड़ भारी। भगीरथ प्रयास करके ये मानस गंगा ल लनइया आयोजक समिति के जम्मो दाई दीदी अउ भइया, इहां के वरिष्ठ जन, माननीय सरपंच, उपसरपंच, पंच पटेल महोदय जी, अतिथिगण, समस्त दानदाता, करुणामयी ममतामयी मोर महतारी हो, मोर दुलौरिन बहिनी, लव कुश के बरोबर छोटे छोटे बाल गोपाल, अउ अपन सार गर्भित वाणी से ओजस्वी, तेजस्वी अउ प्रखर वाणी से ये धर्म मंच ला गति प्रदान करइया परम सम्माननीय संचालक गुरुदेव जी, अउ हमर नान्हे आवाज ला विराट रूप में जन जन तक के पहुंचाने वाला माइक मास्टर महोदय जी, यूट्यूब माध्यम के, यूट्यूब चैनल एकर माध्यम से हर जगह ए कार्यक्रम ला विस्तार से फैलाने वाला कैमरा मास्टर महोदय जी, अउ आप सबो के श्री चरण कमल में हमर जय शंकर मानस परिवार, ग्राम चिखली, जिला गरियाबंद के ये जम्मो सदस्य मन के डहर ले सादर दंडवत प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। कतका बढ़िया लागत हे आप मन के गांव ना, अइसे लागत हे जानो मानो ही वृंदावन ए का, ही काशी का, ही अयोध्या ए का, अउ लागही काबर नहीं दई ददा हो। हा, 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 हा। जिहां राम रामायण के कथा होथे, उहां सकल तीर्थ के वास होथे कथे वो। गंगा, यमुना, सरस्वती, त्रिवेणी, कावेरी सब एक जगह सकला जथे, जिहां राम कथा होथे तिहां। तुंहर गांव में सबो सकला गे हे। अइसन पावन धरा में, अइसन पावन माटी में हमरो जइसन अभागा ल मौका मिलिस, जो आज आप मन के हमन दर्शन करत। लेकिन आप मन सोचत हो, ये मला ऊंचा आसन में बइठार दे हन, कोनो अच्छा सहिन बात ल बताही, अच्छा सहिन गही, अच्छा सहिन बजही कहिके, त ओ कला हमर में नइ हे दाई ददा हो। न राग हे, न रागनी हे, न गला हे, न कला हे। गलती हो जाही त कोनो बेटा समझ के, भाई समझ के, अनुज समझ के क्षमा कर दो। काबर भगवान के कथा अनंत हे, अपार हे। लेकिन मैं तुंहर श्रद्धा ल देखथों दाई दीदी। कई ठक गांव में जाबे, अतका बेर खलखल ले झर देथे। ये गुरुदेव मन आथे त चल तो देथे गा, खलखल ले झर जाथे। तुमन चमचम ले बने बइठेच। तोहरे असन रामायण में दू झन पात्र हे वो, एक झन महिला पात्र हे अउ एक झन पुरुष पात्र हे। महिला पात्र कोन हे? जो रात दिन भगवान के रस्ता देखत रहय, भगवान मोर घर आजे आ जही, काली आ जही, संझा आ जही, कि बिहनिया आ जही, अइसे कहत रहय ते कोन हे? बढ़िया जवाब हरे, वो सबरी माता हे। त जतका दाई बहिनी बइठे, तुमन सबके सब सबरी हो। जतका भइया मन, बाबूजी मन, मर्मज्ञ मन बइठे हे, ते मन काय? तुमन का हरो जी? तुही मन तो विभीषण हो गा। लंका म हनुमान जी जाके देखथे, जतका खाय पिये रहय, तेमा सब के सब सो गे रहय, एके झन जागत रहय, ओ हरे विभीषण महाराज। जतका भैया बाबूजी हरे, तेमा सब विभीषण हे। चल एक बार जयकारा बोला दे, बोल विभीषण महाराज के जय हो। ओमन विभीषण हे, अउ तुमन का हरो? अभी गोठियात रहे, का हरो आप मन ह? कोन हे लबरी कथे ते? नहीं, नहीं, सब के सब सबरी दाई दे। चल एक बार जोरदार जयकारा बोला दा, चल। बोलिए राजा रामचंद्र के। जय हो। या लेन सबो झन अइसे टांगो न हाथ ल। अइसे। सबो झन के हाथ अइसे ऊपर उठना चाहिए। काबर एकर से सुस्ती भागथे अउ भगवान के चरण कमल में भक्ति ह जागथे। भैया मन घला अइसे। ये आत्मसमर्पण के भावना हे जी। ले न वो मम्मी, प्लीज, सबसे निवेदन हे। बोल बजरंग बली महाराज की, राजा रामचंद्र के, अपन अपन माता पिता की, अपन अपन गुरु गोविंद की, अपन अपन घर वाला की। बढ़िया हे। घर वाला कहेंव त शरीर एक ठक घर हे वो, भीतरी में ईश्वर के अंश जीव हावे ना, जीव ह घर वाला हे। मैं ओकरे जयकारा कहेंव। अउ खैर, तुमन ह अपन अपन घर वाला घला जयकारा बोलहू, तभो ले फब जाही। काबर तुहर बर तुहर पति ह का हरे? कोन हे? शैतान कथे ते। देवता हे तुहर बर। लक्ष्मी माता ल नी देखो, रात दिन अपन पति के चरण कमल ल दबात रथे, काबर ओकर नारायण के, भगवान विष्णु के कथों गा, दबाथे नी, अइसे चरण कमल ल। उसने वाला फोटो इधर नहीं आय का वो? दबाथे नी भाई? तहू मन दबाय करो, तुहर स्वर्ग ऊंचे हरे। हैं? फेर अच्छा पति के भाई, अच्छा पति तेकर गोड़ हाथ ला चपकहू, अउ पी खा के आथे तेकर ढेंठू ल चपक दे। गड़बड़ा जाही ना। तुहर बर पति देवता हे मोर दाई दीदी हो। कई ठक आरती म देखो ना, तुमन ला शामिल नी करी। तुमन पति के सेवा करे तहां रघुपति के पूजा कर डारे। आरती म देख लेन, श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, नर ल कहे, दुर्गा मैया की आरती जो कोई नर गावे, जगदीश जी की आरती जो कोई नर गावे, कि कोनो आरती म कहे हो, बजरंग बली की आरती जो कोई नारी गावे, अइसे कहे? नहीं कहे। काबर तुमन पति के सेवा करे तहां रघुपति के पूजा कर डारे। फिल्मी गाना मन में घलत बताथे तुहर मन के बारे में, तुमन सब जानथे। पति परमेश्वर के सिवा मुझको ना परमेश्वर चाहिए। गंगा मैया में जब तक के पानी रहे, मेरे सजना तेरे जिंदगानी रहे। पतिच बर अच्छा हो बुरा हो जैसा भी हो, अच्छा हो बुरा हो जैसा भी हो, मेरा पति मेरा देवता है ना। चलो बढ़िया बात। अब आओ, ये तो मतलब सुंदरकांड दे रहिसे, ये मन के कहना है कि शिव चरित्र में चर्चा करबे। चलो आवा, बढ़िया बात। चलो हर हर महादेव। हर हर महादेव। नहीं, मैं हर हर महादेव कहूँ, तुमन घर घर महादेव कहो। अभी रायपुर में होइस नहीं, तुमन जाना ले तो भला। चलो हर हर महादेव। एक लोटा जल, सबो समस्या के हल, अइसे कहना चलथे, एक लोटा जल। हाँ, ये बढ़िया है। बोल शंकर भगवान के जय हो। आखिरी में राधे राधे। श्याम से मिला दे। नहीं, राधे राधे मैं कहूँ, आप मन ला का कहना है? श्याम से मिला दे, आराम से मिला दे। चलो, राधे राधे। कोन हे चाय पिया दे कथे ते? चलो बढ़िया। आइए, आप सभी से निवेदन, एक बार ताली बजा करके भगवान के भजन करें, अपन अपन रसना ल पवित्र करें। चलिए। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। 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 आनंद नइ आत हे। गांव के नाम का नाम हे? आनंदपुर। त कहाँ आनंद आत हे? आनंद आत हे? सब झन बइठे चर्रस चर्रस अइसे हाथ ल ऊपर करके भगवान के भजन करना हे। चलिए, अइसे बिना बाजा के एक बार चलो। गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। सबके हाथ उठना चाहिए का, अइसे चर्रा चर्रा, है ना? अब मान लो जाए काकरो हाथ नइ उठे, काकरो हाथ पूरा अइसे नइ उठे, ते मन कइसे करहू? आघू वाली के पीठ ला बढ़िया छेन्ना थोपे कर। सबसे निवेदन, अउ मुहूं ल कुलोना हे भाई। गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। भैया मन के अच्छा आवाज आथे, माता मन के नइ आथे। चलिए, आपेच मन सेपरेट बोलना हे। चलिए, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। चल बढ़िया, सब सहयोग प्रदान कर। गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। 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 वृंदावन में भी राधे राधे। अवधपुरी में गा राधे राधे। छत्तीसगढ़ में जी राधे राधे। आनंदपुर में गा राधे राधे। आनंदपुर में गा राधे राधे। गोविंद राधे राधे गोपाल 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 राधे राधे। राधे राधे। बेस ला काट के कन टेबल करना ज्यादा होत हे। सियावर रामचंद्र की जय। दाई ददा हो। अब आओ। एक बार भगवान सती मैया हा राम जी के परीक्षा ले बर चल दिस ना। शिव चरित्र में जाबो, दू झन अइसे कन्या के जन्म कराबो आय भगवान के नेत्र से। शंकर भगवान कहि दिस, मोर पार ब्रह्म परमेश्वर मोर भगवान हे। ये रोवत हे, अपन पत्नी ल खोजत हे, ते कहाँ के भगवान हे? अउ सही में भगवान लीला करत रहय, दाई ददा हो, खोजत रहय सीता ला, रोवत रहय अपन सीता। मॉनिटर के बढ़ा लगा वजन आत हे। सीता, ते कहाँ होबे सीता? हे खग मृग हे मधुकर श्रेणी, तुम देखे सीता मृग नैनी। भगवान पेड़ पौधा ल पूछत पूछत जात रहय। भगवान ह रोय, सीता बर रोय। आजो काल लड़का मन रोथे अपन धर्म पत्नी बर, साधारण बात नो होय। वो भैया ल जाके पूछ, आजा बीच में ओकर धर्म पत्नी ल छोड़ के चल दिस तेला। कतका दुख होथे पति पत्नी। भगवान राम असन ह रोय, तेरे बिन नहीं जीना, हल्का सीखो बाबू। तेरे बिन नहीं जीना मर जाना जान के, तेरे बिन नहीं जीना मर जाना जान के। तेरे बिन नहीं जीना मर जाना जान के, तेरे बिन नहीं जीना मर जाना जान के। तेरे बिन नहीं जीना मर जाना जान के, तेरे बिन नहीं जीना मर जाना जान के। तेरे बिन नहीं जीना मर जाना जान के, तेरे बिन नहीं जीना मर जाना जान के। भूमिजा आ भी जा, भूमिजा आ भी जा, बीच भंवर नहीं छोड़ना। तेरे बिन, तेरे बिन, तेरे बिन नहीं जीना मर जाना जान के। तेरे बिन जीना मर जाना जानकी। तेरे बिन नहीं जीना मर जाना जानकी, तेरे बिन नहीं जीना मर जाना जानकी। भगवान राम असन हरे। सती उही में शंकित हो गे, ये भगवान नहीं हो सके। जाके परीक्षा ले बर जाथे तो कथा ल तुम सब जानत। सीता के रूप बना के चल दिस दाई ददा हो। भगवान राम ही अब मोला हाय सीता कहि के अंग लगही कहत रहा, तहन मोर परीक्षा ल फेल हो जाही। वो तो मायापति भगवान। अउ सती घला काय, भगवान भोलेनाथ के महामाया हे। महामाया। नवरात्रि में तुमन कथो, श्री माता शीतला महामाया मोर शीतल रूप बिराजो हो माँ। अउ शीतल रूप दरस दियो माया मोर, शीतल नयन निहारो माँ। वो भवानी माई, भगवान शिव के माया हे, शिव के शक्ति हे। ओला शंका हो सकथे? नहीं दाई ददा हो। ये प्रारब्धवश भगवान के लीला। परीक्षा ले बर चल दिस, आघू आघू म गिस ना सीता ह, जबकि भगवान राम के पीछे पीछे चले। भगवान राम देख डारिस अउ हाथ ल जोड़ लिस, देवी, देवी, ते अकेली जंगल में घूमत हस देवी, वृषकेतु कहाँ हे, शिव जी कहाँ हे? देख, नहीं जानन त कहि देथन, माँ अइसे किहिस भगवान राम, माँ नहीं किहिस। अगर माँ बोलहूं त मर्यादा खतम हो जाही, काबर मोर पत्नी सीता के रूप धरे हे। एकर सेती बीच के रास्ता निकालथे देवी। आय बर तो जगत के माता हे सती, लेकिन माँ नहीं कहा। शिव जी कहाँ हे? वृषकेतु किहिस, विषकेतु के मतलब हे बड़े बड़े जहर के तोड़ ला जानथे, तोला छोट कुन सांप ह चाब दे हे माँ। अउ सही बात हे, रामचरित मानस में दू झन ला सांप चाबे हे मोर दाई ददा, ध्यान दो। कोन कोन दू झन ला? अइसन अइसन ला दू झन सांप, अउ बिल्कुल छोटे से सांप चाब दिस। एक झन ला रिएक्शन करिस, अउ ओला मरना पड़ गे। एक झन के इलाज हर होइस। कोन कोन हे? अउ का सांप? अरे शंका सांपिन काहे न खावा, शंका रूपी सर्प किसको नहीं ग्रस लेती? एक तो सती मैया ला ग्रस लिस न सांप चाब दिस। शंका रूपी सांप ये राम ने, भगवान नहीं हो सकता। अउ दूसरा गरुड़ जी ला चाब दिस। शंका रे जेला मैं बचाएंव, नागपास में बंधाय रिहिस ते ह, वो कहीं भगवान हो सकथे का? त गरुड़ जी के इलाज नीलगिरी पर्वत में राम कथा सुन के हो गे। सती मैया ला रिएक्शन कर दिस। गरुड़ महाराज अच्छा करिस, एकर तोड़ सबले ज्यादा बड़े बड़े सांप ला धरथे ते जानही, जहर के तोड़ ला जानत होही। शिव जी कर गे, त शिव जी कथे, भैया एकर तोड़ खग जाने, खग ही के भाषा, नीलगिरी पर्वत में जा तोर इलाज हो जाही। सती मैया ल घला उसने करना रहिस ना। सती मैया ल, शिव जी ल कथिस ते बड़े बड़े सांप ल जाके धरथस प्रभु, ओकर जहर के तोड़ ल ते जानत हस। मोला शंका रूपी सांप चाब ले हे। बल्कि सती शिव कर छुपा दिस। कुछ परीक्षा ले सती, त सती कथे, नहीं प्रभु, कछु न परीक्षा लीन्ह गोसाई, मैं कोनो परीक्षा नहीं ले स्वामी। ले भला, जानत हे भगवान शंकर अगम ज्ञानी हरे जाने। तब ले अपन पति कर झूठ बोल दिस। ध्यान दो दाई दीदी, माता मन से मैं निवेदन करत हूं, जे दाई हा, जे माता हा अपन पति कर झूठ बोलही ना, अब बड़ी को होगे संगवारी, टेबल कर देना, अब का बोल कर देना। जे महतारी हा, इको ज्यादा हे कम, जे महतारी हा अपन पति कर झूठ बोलही, ओकर अकाल मृत्यु निश्चित हे। ये सती के कथा से पता चलथे। सती ह पति कर झूठ बोल दिस। तुमन जानत हो, पिता के यज्ञ में जाथे अउ यज्ञ में जा करके जल के मर जाथे। अपन पति के सामने झूठ नहीं बोलना चाहिए। अउ पुरुष मन के लिए भी एक निवेदन हे, यदि कोई पुरुष अपने पति के अच्छा बात को नहीं मानता, वो पुरुष का जल्दी मृत्यु हो जाता है। बाली नहीं मानिस, तारा कतको समझाइस तब ले जाके मर गे। मंदोदरी कतको समझाइस, रावण नहीं मानिस, जाके ओकर अंत हो जाथे। दोनों से निवेदन हे, एक दूसरा विश्वास होना जरूरी हे, पति पत्नी में विश्वास होना जरूरी हे। सती मर गे, भगवान ओकर ना मृत शरीर ल धर के अब्बड़ घूमे शंकर भगवान, भगवान ओला चक्र सुदर्शन कई टुकड़ा कर दिस, तुमन सबे कथा ल जानत हो। भगवान राम नाम जपे बर लग गे दाई ददा। ध्यान दो, ये हमर परंपरा हे। खाली समय आ गे ना तो भगवान के नाम के जाप, राम के नाम सदा मिश्री अउ सोवत जागत ना बिसरी। लेकिन धीरे धीरे हमर परंपरा खतम होत जात हे, विदेशी सभ्यता आत हे, पाश्चात्य सभ्यता हमर घर कुरिया तक खुसर गे। वही सब ल गर्त म डालत हे। तुहरो घर तक के आ गे हे वो। अब का हरे बताओ विदेशी सभ्यता? अच्छा, काकर काकर घर बर्थडे मनाथो? बर्थडे मनाथो नी? सब घर मनाथो बर्थडे। अउ संतों का कहना है बर्थडे नहीं मनाना चाहिए, बर्थडे मत मनाओ। मनाना है तो जन्मोत्सव मनाहू, मनाना है तो जन्म दिवस मनाहू। बर्थडे में का करथे, बरत रथे तेला बुता देथे। अउ हमर हिंदू धर्म में दीपक को बुझाया नहीं जाता, दीपक को जलाया जाता है, दीपक को जलाया जाता है। 2 साल के लइका त ओ केक ला लाने रथे। एती ल देखो न, एती ल देखो न माता। आउटर लेकिन बढ़ा तब समय। 2 साल के लइका त दू ठक हे लाने रही ठक, का कथे, केक ला, नहीं जी? अउ केक में दिल छपाए रथे, दू ठक मोमबत्ती ल अइसे लगाए रही, जलत रही। अउ लइका ल कही, "एला फूक बाबू ना, एला फूक, एला बुझा, एला फूक।" त ओ फूकत कम हे, नानचुक लइका काला जाने, फूकत कम हे, थूकत जादा हे। दुनिया भर थूक छटके हे, तहन बुता के बरत हे ते। हैं? तहन ध्यान दो, तुही मन देत अतका बड़ चाकू ला। ए तो बाबू, ए केक के दिल ला काट रे, ए केक के दिल ला काट। ते चाकू धराए बर सिखात हस। बचपन में जइसने सिखाबे, ओसने लइका सीख जाथे। हैं? बचपन में का पेट भीतर ले सीख जाथे हमर हिंदू धर्म में। हैं? पेट भीतर ले भक्त प्रहलाद ह राम राम केहे बर सीख गे। पेट भीतर ले झन अउ महाभारत में देखो, पेट भीतर ले झन सीख गे। चक्रव्यूह ल तोड़े बर गिस ते कोन हे? हाँ, चल बताही तेला 251 रुपया इनाम दे जे। वो इनाम ला समिति वाला दिही हमर काजे। पंडवानी वाला मन अच्छा कथे। अर्जुन के बेटा, अर्जुन के बेटा, अभिमन्यु राह रामा, अभिमन्यु राह रामा। अभिमन्यु राह रामा, अभिमन्यु राह रामा। अर्जुन के बेटा, अर्जुन के बेटा, अभिमन्यु राह रामा। अभिमन्यु राह रामा, अभिमन्यु राह रामा। कर ले भजन ल घेरी बेरी ये जोरा तोर बन के तोहर। कर ले भजन ल घेरी बेरी ये जोरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे तोला, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे तोला, तोर मन के नोहे। कर ले भजन ल घेरी बेरी ये जोरा तोर मन के नोहे। कर ले भजन ल घेरी बेरी चोला तोर मन के नोहे। ये चोला तोर मन के नोहे। जोरा तोर मन के नोहे। राधे राधे। से मिला दे। ना, पेट भीतर ले सीख जाथे। आज तो ते चाकू धराए बर सिखाए हस, आज तो लइका केक के दिल ला काटत हे, ध्यान दो मोर दाई ददा। आज तो लइका केक के दिल ला काटत हे, उही लइका जब बाढ़ही नहीं, तहन दाई बाप के दिल ला काटही, दाई बाप के दिल ला काटही। तहन गांव के सियान कर, सरपंच कर जहू, बबा हो, मोर लइका रात दिन टंगिया हंसिया देखत हे, छुरी चाकू देखत हे, बबा हो, मोला घर ले निकाल दी, तोला पूज दूहूं, तोला खतम कर दूहूं कहि। अउ मोर ख्याल से कई झन भुक्तभोगी घला होहू ना। खैर, तुंहर गांव में नहीं होही, अब्बड़ सज्जन गांव हरे। ये गांव में लोग लइका मन अइसे नहीं होही, काबर संस्कारवान गांव। ये जानलेवा साबित हो जाही मोर दाई ददा, ध्यान दो। विदेशी सभ्यता सब ला बिगाड़त हे। जइसे तुमन साड़ी पहिनथो लुगरा, एकर सेती अछरा पहिनथो, तेकर सेती तुमन ला देवी कथे वो, शारदा देवी, विद्या देवी। अब विदेश में जाके देख न, वहां साड़ी नहीं पहिने, सब जींस पहिनथे। 80 साल के सियनहिन तहू जींस पहिनथे। अब वो पब में जाथे, I am disco, अइसे करत हे। तुमन साड़ी पहिनथो तेकर सेती देवी, अउ ओमन ला 80 साल के सियान हे तहो ला बेबी कथे। अचरा के बारे में गाना बने हे, कतका सुंदर लागथे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, मुझे पास बुला ले, कि और मेरा कोई नहीं। बने लागथे ना? धीरे धीरे अचरा हमरो देश में नंदात हे। बाबू मन पहिनथे त पहिनथे, नोनी मन घला जींस जमात, माड़ी कोहनी का चिराय वाला। अउ पूरा अचरा ह नंदा जाही, पूरा जींस आ जाही। ओ गाना बनइया घला कइसे बनाही जी गाना? कैमरा वाला भाई कइसे बना डारही का? माँ मुझे अपने जींस में छुपा ले। गड़बड़ा नहीं जाही? ये विदेशी सभ्यता नकारना हे, बाहर फेंकना हे, मोर दई ददा। हाँ, हाँ। नारी के कर्तव्य पति के चरण कमल, तो भक्त के कर्तव्य हे भगवान के राम रामायण के बताए रास्ता में चलना। पिता के घर में जाथे दक्ष यज्ञ, खत्म हो जाथे सती माँ। भगवान तपस्या में राम नाम जाप करे लग गे। सात झन ऋषि मन आए, भगवान के सेवा करे सप्तऋषि मन, अउ सप्तऋषि मन आके भगवान भोलेनाथ ला कहे, प्रभु भगवान, जब इंसान खत्म होथे ना, घोर नाम के नरक होथे भगवान। जे बाप हा कन्यादान नी करे हे ना, ओला घोर नाम के नरक से गुजरना पड़थे, नाना प्रकार के तकलीफ भोगे लागथे। अब हमन बाल ब्रह्मचारी महाराज, लेकिन पुरुष के तन धरे हन, कोनो कन्या के बिहाव ल कर लेतेन, एक झन हमन ला बेटी प्रदान कर देते। हमन सातों झन ऋषि तोला मांगत हन भगवान भोले बाबा। हाँ? तो सही म जी, जे पिता हे ना, कन्यादान नी करे हे ना, एती ल देखो न बात, जे पिता कन्यादान नी करे हे, ओला घोर नाम के नरक से गुजरना पड़थे का। तो एक झन आदमी कही, मोर तो नोनीच नहीं हे जी, तो मैं कइसे करूं, बेटीच नहीं हे ता। तोर बेटी नहीं हे ना? अच्छा बात, तोर भाई के बेटी होही, ओकर बिहाव के खर्चा ल उठा दे। तोर कोनो रिश्ता नाता में बेटी होही, ओकर खर्चा उठा दे। नहीं होही, तोर गांव में कोनो गरीब घर के बेटी के ना शादी के कम से कम आधा खर्चा ल उठा दे। कन्यादान में भागीदार बन जा, कन्यादान में भागी बन जा, धर्म के पिता बन जा, धर्म के पिता। आहा, कइसे रिहिस मोर भारत ह दाई ददा। पहिली के मन बेटी के मांग करे वो, भगवान मोला बेटी। करदम ऋषि के नौ झन बेटी, आखिरी में एक झन अइस बेटा कपिल देव भगवान। बोलिए कपिल देव भगवान के जय हो। राजा जनक के चार चार झन बेटी, दोनों भाई करके। ले भला बता, त तो राजा दशरथ जनक के सामने में झुके, ते दाता अस जनक महाराज, मैं याचक हों, ते दाता हरस, ते बड़े हरस। जेकर घर बेटी होथे, वो बाप ह बड़े होथे ना, वो बाप के कद ह बढ़ जाथे। सातों झन ऋषि मन भगवान ला कहा, एक झन कन्या, एक झन कन्या प्रदान करो शंभु, प्रदान करो शंभु, प्रदान करो शंभु, प्रदान करो शंभु। एक झन कन्या, एक झन कन्या प्रदान करो शंभु, प्रदान करो शंभु, प्रदान करो शंभु, प्रदान करो शंभु। बोलिए शंकर भगवान की जय। शंकर भगवान नेत्र खोले मोर दई ददा हो। एती ल देखो ना, नेत्र जइसने खुलिस शंकर भगवान हा, अउ तहू मन, हमू मन, कोनो भी जब सो के उठथन या तपस्या से उठथन, भगवान तो सोए नहीं, तप से जइसने उठे अउ ओकर हाथ चल दिस अपन के आँखी में। अब्बड़ गोठियात हो आगू मन। बोलिए राधा रमन भगवान की जय हो। जय। हमू मन सुत के उठथन ना, त हाथ हा आँखी डहर जाथे कि नहीं जाए? एती देखो न माता, तुही मन शक्ति के अवतार हो मोर दाई दीदी हो, बेटी बहिनी मन हो, तुहरे मन से हमन ला शक्ति मिलथे माता बहिनी हो, है ना? अउ तुमन ला सुनाए बर आए हन दीदी हो। अक्सर देखथों कई झन राम रामायण कीर्तन भागवत में जही मुहूँ ल टेड़गा कर दे रथे, ए दइसे, एती ल देखो नो, अइसे कर दे रथे, ए दइसे। ते मुहूँ ल काबर टेड़गा करत हस? भगवान डहर टेड़गा करे के नो हे, है नी भाई? प्रेम से बोले शंकर भगवान की। तहूँ सो के उठबे त हाथ आँखी डहर अइसे चल देथे, जाथे कि नहीं जाए? सबके जाथे। त तोर हमर आँखी ले मइल ह गिरही। ये शरीर इतना अधम हे, ये मनुष्य के शरीर इतना अधम। क्षिति जल पावक गगन समीरा। पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व से बना ये अधम शरीर हे मोर दाई ददा। हाँ, 10 दरवाजा हे। अरे ये काया कुटिया निराली जमाने भर की, अउ ये 10 दरवाजे वाली जमाने भर की। ये 10 दरवाजा अउ सबो में पूरा मैल ही मैल भरा हे, खून, रक्त, पीप, ये सब भरा हे। लेकिन शिव जी के आंख में का रही? ओकर शरीर ल खरोचबे ना, त वो ईश्वर जी, न रक्त निकले, न कुछु नहीं निकले। जइसे भगवान राम ह जनकपुर में गिस ना, लइका मन ओला खरोच के देखे, अब्बड़ सुंदर दिखथे, ये कोन हे, कइसे होही कहिके। जे देखे ते मोहा जाए, भगवान ल खरोचे न त का निकले ओकर शरीर से, का निकले? तोर हमर शरीर से मैल ह निकलही ना, अउ भगवान के शरीर से केवल, केवल आनंद, आनंद के अनुभूति हो, आनंद ही आनंद प्रकट हो। ओइसने शिव भगवान, शिव भगवान ला अगर खरोचा भी जाए ना, त का निकलही ओकर शरीर से? सबले ज्यादा सुंदर कहे त शिव जी ला सुंदर कहे मोर दाई ददा। ओकरे पाय के लता मंगेशकर गाना गाइस, सत्यम शिवम सुंदरम। ईश्वर सत्य है, सत्य ही शिव जी है, शिव ही सुंदर है। सत्यम शिवम सुंदरम। ओ सत्यम शिवम सुंदरम। सत्यम शिवम सुंदरम। ओ सत्यम शिवम सुंदरम। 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 ईश्वर सत्य है, सत्य ही शिव जी है, शिव ही सुंदर है। सत्यम शिवम सुंदरम। सत्यम शिवम सुंदरम। सत्यम शिवम सुंदरम। सत्यम शिवम सुंदरम। बोले शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान के शरीर में का रही? भभूत ल चुपरने वाला हे, भभूत के कन ह भगवान शंकर के, ओहो, दायां आंख से टपक गे। सात झन ऋषि मांगत रहे कन्या, जेवनी आंखी से भभूति के कन ह टपक गे, अउ जइसने गिरथे कइसन प्रकाश होथे, जइसे तारा जब टूटथे ना, तारा हो, तुमन ह का जात कथो टूटथे तेला, चमकत चमकत आकाश में नहीं टूटथे, का कथो ओला? बंग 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 अइसे बरत नहीं जाथे, ओला तारा टूटई कथे। ओइसने प्रकार के देदीप्यमान प्रकाश से शंकर भगवान के नेत्र से जमीन में जाके धड़ाम से जइसने गिरी, अउ जइसने गिरे का होथे देखो, जादू चल गे। अरे एक झन कन्या, एक झन कन्या प्रगट भय संतो, प्रगट भय संतो, एक झन दिव्य कन्या के जन्म होगे मोर दई ददा हो। देवता मन आकाश ले पुष्पों की वर्षा करने लगे, नगाड़े दुंदुभी बाजा एक साथ बज उठे। एक झन दिव्य कन्या सातों ऋषि मन की दौड़त धर के जाके पाए लगे, अउ जइसे जनम अइस लइका धरती में ना, सातों ऋषि मन पाके झुलाए लगे, लइका रोवत। कभू नहीं जाने बाल बच्चा ला ये सातों ऋषि ते मन पा पा के लइका ल झुलात हे, लोरी गात हे, ए रानी बेटी ल मारेंव रे, चुप रह ना बेटी, चुप रह ना बेटी, गुड्डी बेटी ल मारेंव रे, रानी बेटी ल मारेंव रे, ज्योति बेटी मोर। कतका सुंदर लागे हमर परंपरा हे पहिली। अतकीच ला कहाय दई महतारी हा लइका ला नींद पर जाय, पुट ले सूत जाय। ना, मैं बहुत बड़ बाढ़ गे हंव, तभो बड़ मया करे, एके झन हरों त मोर दई हा कहाय, राजा बेटा ल मारेंव रे, गुड्डू बेटा ल मारेंव रे, हीरा बेटा मोर। कतका बढ़िया पुट ले नींद पर जाय। आजकल के मन लोरी गही, आजकल के मन कोनो लोरी गही वो? गाथो के नहीं गाव कथा? सब घर इसने इसने बक्सा हे, होम थिएटर हे, मोबाइल के द्वारा, टीवी के द्वारा, फट ले बटन ला चपकथे, लइका ल सुतात हों कहियो, एक से एक धुन बाजथे। ए, क्या बोलती तू? जाती क्या खंडाला? तो लइका के नींद परी। नहीं तो पातर पातर कनिहा तो, वो नींद परही का लइका के कर। पहली ओतकीच कहाय, पुट ले नींद पर जाय। राजा बेटा ल मारेंव रे, गुड्डू बेटा ल मारेंव रे, हीरा बेटा ल मारेंव रे, राजा बेटा मोर। कतका बढ़िया लागे। हैं? दाई ददा हो। शंकर भगवान नेत्र ल फेर मूंद के भगवान के नाम में जाप करे बर धर लगे। भगवान के दीवाना हे, राम नाम के दीवाना हे, दाई ददा हो। आओ आपो मन जाप करो। दिव्य कन्या अभी ओकर नामकरण नहीं होय, कोन ओकर नाम ल धरथे? आओ एक भजन के बाद। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। शंकर भगवान राम के धुन में हे, आपो मन आओ ना राम जी के धुन में। आज आखिरी दिन हे का? तभो ले जुनून कैसे नहीं आपन में? चलो बढ़िया। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो।